की आखिरी चक्कर में तो की सिराफत जी बोली सा रोकिया थी। अगते मुझी राह में न अची जाए जी आए न तो तोखे सोनेती खां वधीक ॿियो बुरो न मिलंदी। तो भी इसरार खान के आपे मां न कंद। मां कुर्बे मोहब्बत सां हली रहियो आहियां। जे ॾाड़ ते आयसि तो मारे मञाईंदो साईं। अञा केर अहिड़ो पैदा ई नाहे थियो जेको सोनेती खे मारे मञाए। जॾहिं मां ॾाड़ जी वेझ बणी तुंहिंजे मथां किरंदुसि तो तूं सड़ी राख थी वेंदी। सुठो रही त मुंहिंजी मोहब्बत जी ॿोली समझ। इन करे मोहब्बत जी ॿोली समझ जेका तुंहिंजे ऐं मुंहिंजे लाइ बहितर रहंदी। तू ये न कर, मां जे करे हर रोज इन हवेलीअ में क़यामत बर्पा थी थिए ऐं सालार पंहिंजे वात में मुंग विझी वेही रहे। आखिर छो? उनजे करे इस क़यामत जे मथां ॿी क़यामत थींदी। वेंदे क़यामत चढ़ंदे सिर सूलीअ ते या मां मरंदुसि या उन्हनि खे मारींदुसि जेके मासूम चाची ज़ुबैदा जा क़ातिल आहिनि। पुट मुंहिंजे करे न माना हाणे मां कंहिंजे बि करे ॿिए जो प्यालो न पीअंदुसि। इन हवेलीअ में लाशनि जा मीनार ठहंदे न ॾिसंदुसि। हाणे ज़बान सां न पर इन हथियार सां विढ़ंदुसि। अदा तू न वञ, वो तोखे मारे छॾींदा। हमले करण वारो होशियार हूंदो आहे। हाणे ज़ालिम जे कदम जा निशान ख़तम करे अमूं जो चिराग ॿारींदुसि। आखिर कैसी थी अम्मा, कैसी थी? आखिर उन्हनि जे ज़ुल्म जी चक्की में पीस ॿारंदासीं। आखिर कैसी थी अम्मा, कैसी थी बेज़बान जानवर जियां कुर्बान थींदा रहंदासीं। अॼु चाची ज़ुबैदा खे मारियो अथनि, सुभाणे हू असांखे। आखिर कैसी त ही ज़ुल्म हलंदो? इहो हाणे सालार खान बर्दाश्त न कंदो। बस तू मुझे करे मां जे करे बर्दाश्त कर। हा दा तुझो यो कदम नुकसानकार साबित थींदो। अम्मा जो मान रख। मां मुझे तो चांदनी भली है ना बा भली काने का या क्वार काने तुझी चांदनी। मुझे तो चांदनी छुट्टी आ मुझा तुझे भी टंदी आ मां। उठे वो तुझे लायक ना है, सुठी छोकरी ना है। तू तुझे बापू की चर और चांदनी से शादी न कंदस। ना मां चांदनी छुट्टी आ इन्नी तोने दिया चिट्टी आ के मारी दिया चांदनी मुद्दा प्यार टंदी आ। मु आज करे भी तू इनकार न करने शादी का। अम्मा कान्ना तुझे गम इंटा मुझे इंटा तो गया मैं इंटा तो गया का कलम इनका मुझे ओ कचरी थी आई अलाजा समझ करे सबने जे सामू इनकार करे। इनकार जी केर बदलो छा कया ले आज साजिशन चरियो करे छे। वाकई जी मूला यार गुलाब के साथी जी खुशी में खुश ॾिठम। पर खैर पर के छा ये छोरी चांदनी खे रोट धमकायो थम यो छोरी साम कंदी इनकार तुझे जिबान में खंडराई खीर ये थे जो छोरी इनकार करे मैं इहो नोड़ मैं सुने तीजे की चिंता। राधे ये समझ तो तुझे मन की मुराद पूरी थी वही। सामने छोरी के रात खौफनाक इशारा ॾींदुसि जो इनकार कंदी छो त मेघलो गिच्छा गिच्छा जिथे ढूंढ ॾिसे उते भेरोती ॾेई लही पवे।
बाबा साईं छा ॾिसी रहिया आहियो आसमान जी ऊंचाईअ में सिज खे तकींदे? सफ़ेदन कुछ ॻोल्हे रहियो आहियां। सिज में तव्हांजो छा गुम थी वियो आहे जो तव्हां हुनखे ॻोल्हियो था? मुंहिंजो वजूद गुम थी वियो आहे हिन सिज जी तारीफ़ में। गुम त सिज जी तारीख़ में उहे थींदा आहिनि जेके दुनिया खां अलविदा कंदा आहिनि। ईअं सम्झ त इसरार ख़ान भी हिन दुनिया खे अलविदा करे चुको आहे। बाबा साईं तव्हां त साबित क़दम आहियो हिन ज़मीन ते। ये सिर्फ मुजस्मो आहे इसरार ख़ान जो हिन ज़मीन ते, न त घणे दौर खां वठी इसरार ख़ान फना थी चुको आहे। आदाब, तव्हां हिते? जी मां हिते हितां गुज़रियुमि तोखे ॾिठुमि ऐं तोसां कुझु ॻाल्हाइणो आहे। करियो, कहिड़ी गुफ़्तगू करणी आहे मूंसां? इसरार ख़ान तूं मुंहिंजो भाउ आहीं, वॾे हूंदे नाते मूंखे जुगाए थो त तोखे सिधे रस्ते ते हलणु सेखारियां। मां कहिड़े ग़लति रस्ते ते हली रहियो आहियां जो तव्हां मूंखे सही रस्ते ते हलण जी ॻाल्हि करे रहिया आहियो? उन रस्ते ते जंहिं ते तूं हली रहियो आहीं ऐं पंहिंजे खानदान खे छॾे हिकु ग़रीब छोकिरी खे पंहिंजो करणु ऐं ॿियो एहसान ख़ान ऐं हलार ख़ान सां छेड़ो, सो बि हिकु ख़सीस छोकिरी जे करे। पहिरीं ॻाल्हि इहा त मोहबत करण वारा अमीर ऐं ग़रीब जे फ़ासिले खे कोन था ॼाणनि, ऐं ॿी ॻाल्हि इहा त को बि मुंहिंजे महबूब जे पेड़े जे क़दम खणंदो इसरार ख़ान जो बर्दाश्त न कंदो। यह ॻाल्हि खानदान जे बका जे ख़िलाफ़ आहे इसरार ख़ान। अदा मां जेको कुझु बि करे रहियो आहियां पंहिंजी मोहबत जे लाइ करे रहियो आहियां, खानदान जी बका जे लाइ न। ये तुंहिंजूं ॻाल्हियूं गुस्ताखी में शुमार थी रहियूं आहिनि। बेअदबी जा सबक इसरार ख़ान न माफ़ कजो, मां पंहिंजी मोहबत में कंहिंसां बि कंप्रोमाइज़ नथो करे सघां। आई एम सॉरी। इसरार ख़ान अम्मा जो आख़िरी वसियतूं तुंहिंजे ख्याल लाइ न अचनि हा न त शायदि तोखे ॿुधाए छॾिया हा त चंगेज़ ख़ान सां कीअं ज़िद कबो आहे, पर छा कयां, अमर जूं अखियूं मुंहिंजे अॻियां अची रहियूं आहिनि। मूंखे ज़ोरावर वारनि सां मिलणो पवंदो हिन झेड़े खे रोकण जे लाइ। पर कीअं हो विसरन जंहिंसां ज़िंदगी जो पल पल गुज़ारियो हुजे। पंहिंजा क़दम न आहिनि विसरंदा, बसि इन्हनि वयलनि खे एतिरो यादि न कर जो उन्हनि जो कमु ज़िंदगी जो हिस्सो बणिजी वञे। कीअं न वेझो कयां, चाची ज़ीनत खां पोइ चाची ज़ुबैदा ई त हुई जेका मुंहिंजी अखियुनि जे साम्हूं हुई। कीअं परे कयां उनखे, उनजी यादुनि खे जेका रूह वांगी साथ हुई। ॾिस दिशा जे तूं अहिड़ियूं ॻाल्हियूं कंदी त मुंहिंजो रत विलविला बणिजी उन्हनि खे ज़िंदा न छॾींदो हिन हवेली में। सुठो हिन में थिए त पाण खे काबू में रख। तू जज़्बाती न थी, मां उगी छॾिया पाया सभु लुड़क जेके पंहिंजनि लाइ अखियुनि मां वही रहिया हुआ। ऐं मां तुंहिंजा इहे लुड़क वरी अखियुनि मां टमंदे न ॾिसां। मां पी छॾींदसि पंहिंजा सभई लुड़क, हिकु बि न किराईंदसि कंहिंजे बि छॾण ते।
जो बि जड़ियल आहे कि हिक ॿिए खे सहारो न ॾींदासीं त टुटी पवंदासीं। जेकॾहिं चांदनी राजी न आहे त बि इनकार में जवाब ॾेई सघे थी। मुंहिंजी वफ़ाउनि जे एवज़ मूंखे एतिरो बि हक़ न आहे आकाश वटि जो खणी हुनजे दर्दनि में शामिल थिया। ख़ुशियुनि में मूंखे उमिरि भर शामिल न कई। केतिरो तड़पियसि, केतिरो लुचियसि, केतिरो फतकियसि, पर तव्हां जेतिरो बि उनखे कियसि न आयो त का मुंहिंजे अंदर में बि दिलि आहे त हिनखे बि दर्द थींदो आहे। दिलि में एहसास, अरमान ऐं ख़्वाहिशूं जनम वठंदियूं आहिनि। एॾिन कोशिशुनि खां पोइ बि मूंखे पाण खां धिकारींदो रहियो। कॾहिं भुलिजी बि भर में न विहारियो आकाश, कॾहिं प्यार बि न ॾिनी मूंखे। कुंजल खां पोइ का अंदर में चणक भरी आहे। जे उन चणक खे आकाश रोशन कयो त उमिरि भर लाइ रोशनी बणिजी वेंदसि। जे उन चणक खे विसाए छॾियो आकाश, उमिरि भर लाइ इंसान जी अंधेरो बणिजी वेंदसि। पोइ वरी न कॾहिं रोशन थींदसि। फूल है टके था हर मां बेकामन इहो न जातो अंदर जे कावन कोट कहर जा थींदा पुरज़ा असर जला तो तोखे ख़बर आहे त कूड़ ॻाल्हाइण ते मूंखे नफ़रत आहे। पोइ बि कूड़ थी ॻाल्हाई। तुंहिंजे अॻियां सच ॻाल्हाइण बि सवलो न आहे। एॾी हिमत किथां आणियां जो कूड़ खे छॾे सच ॻाल्हाइजे। जेको सच मूं लाइ नागवारा न हुजे उहो तूं ॻाल्हाए सघीं थी। फ़ाइदो छा? सच ॻाल्हाइण सां को फल मिलंदो? को वरचाव थींदो? दर्दनि जो छो मूं वटि इंसाफ़ न आहे? मां को मसलो हल नथो करे सघां? छा मां अकुल रखंदड़ न आहियां? जेको सच ॻाल्हाए उनखे मां वरजाद न ॾियां। त पोइ इन सुवाल जो जवाब ॾियो। जेको अधु माण्हू चरियो, जेकॾहिं उहो ॾोह करे उनजी कहिड़ी सज़ा आहे? जेको शख़्स पंहिंजे वस में न आहे। घर जो कुत्तो जॾहिं छितो थिए ऐं मालकनि खे ॾाढ़े उन लाइ सदा कहिड़ी हूंदी आहे तो ख़बर आहे? उन लाइ मौत हूंदी आहे। इहो आहे तुंहिंजे सवाल जो जवाब। इंसान ऐं कुत्ते में तोखे फर्क़ महसूस न थियो? इहो हिकिड़ो मिसाल हुयो। बाबा साईं चवंदो हो त जेको इंसान हद खां वधीक नुक़सान करे उनखे मौत ॾिजे, पोइ उहो माण्हू सालिम हुजे या अणसालिम। ॾाढो ॾुख आहे तव्हां सुबेदा खे ईअं मारियो। असां बस तोखे एतिरो हक़ न आहे ऐं हूं बि औरत खे एतिरो ॻाल्हाइण जो हक़ न हूंदो आहे। ऐं मर्दनि जे फ़ैसिले में वदातूं ऐं दलीलूं पेश करे। छा औरतुनि खे साह कोन्हे? मूं तोखे आवाज़ बंदि रखण लाइ चयो। पंहिंजो आवाज़ बंदि कर। जंहिं ॻाल्हि लाइ तोखे हिकु चकर रोकियां उहा ॻाल्हि ॿीहर न थिए। तोखे इहा सभु ख़बर आहे त उहा ॻाल्हि मां कॾहिं बर्दाश्त न आहियां कंदो। जी ख़बर आहे। जेकॾहिं ख़बर अथई त तुंहिंजे लाइ सुठो बि इन में आहे त उन ते अमल बि कंदी कर। मतां हाणे मुफ़्त में माती वञे। हल त शिकिल गुम कर। हल चांहि ठाहिया। हल तव्हां सभिनी पेड़े वारनि खे हिते घुराइण जो मतिलबु उन्ही खां तव्हां आगाह हूंदो, पर वरी बि तव्हां खां पुछणु ज़रूरी सम्झो। वरी ॿीहर बयानु करणु लाज़िम आहे तव्हां सभिनी जे अॻियां। तव्हां सभिनी खे ख़बर आहे त हुन सां का बि छोरी शादी लाइ राज़ी न आहे। मां कंहिंसां बि नाइंसाफ़ी जो क़ाइल न आहियां। हुन करे जेकॾहिं चांदनी राज़ी आहे त हुनजी पुट अरमान सां शादी कराईंदुसि। इहा ॻाल्हि अकेले में थी सघे थी, पर मूं चाहियो त सभिनी जे साम्हूं इहा ॻाल्हि थी। जेकॾहिं चांदनी राज़ी न आहे त बि इनकार में जवाब ॾेई सघे थी। चांदनी जे मथां का बि जोर जबरदस्ती न हूंदी। हलिया चांदनी? हा चांदनी,
जेको तुंहिंजो राजपो आहे उहो बयान कर। मां अरमान सां शादी में हाँ हाँ चओ, जेको तूं पंहिंजे लाइ बहितर समझी। तैयार है। इन चांदनी जे इकरार ते 14 तारीख़ अरमान जी शादी तय थो कयां। मुबारक हुजे यार। कहिड़ो बाग मुखी पासा मुखी बासा हिकु ख़बर आंदी अथमि तव्हां जे लाइ। कहिड़ी ख़बर आंदी अथव? मुखी बासा दुश्मन जे पेड़ में जश्न जूं तयारियूं थी रहियूं आहिनि, सो बि वॾी धूमधाम सां। खुली ॻाल्हियूं कयो। कहिड़ियूं तयारियूं? कहिड़ा जश्न? कहिड़े दुश्मन जे पेड़े में? गुलाब पंहिंजे पुट जी शादी कराए रहियो आहे ऐं शादीअ जी तारीख़ बि ॿधी छॾी अथनि। इहो मामूल आहे त पेड़नि जूं ख़ुशियूं ऐं गमियूं थींदियूं रहंदियूं आहिनि। इहो मामूल आहे, पर इहा असां सभिनी जे मुंहं ते चमाट आहे। असांजे हूंदे हू ख़ुशियूं मल्हाए रहिया आहिनि। इहा वक़्त जी रांदि आहे। जॾहिं वक़्तु आयो त पलान करे वठंदासीं। इन खां वाधारे कहिड़ो वक़्तु ईंदो? दुश्मन जी जेल उते चिवी कजे जिथे दिल खे धक त लॻेसि न। एॾा यकदम फ़ैसिला करणु जज़्बाती कदम सही न आहे। एॾे सालनि जे फ़ासिले खे यकदम ख़तम नथो करे सघिजे। जॾहिं खां चुप थींदी न तॾहिं सालनि जा फ़ासिला ख़तम थींदा। ईअं जी हथ मथां हथ अची वेहंदासीं न त कुझु बि न थींदो। तव्हां बहस में छो लॻी विया आहियो? फलांद जो फ़ैसिलो न मुंहिंजे हथ में आहे न आकाश जी। ऐं ॾोर अदीअ जे ॿिनि लफ़्ज़नि में ॿधल आहे। असीं जॾहिं इजाज़त ॾींदासीं आकाश समेत पेड़े जे सभिनी नौजवाननि खे त पलांद जी बहाला निकिरंदा। मां ईअं चवंदुमि त लोह गरम थी वियो आहे, हिनखे ठहण न ॾिजे ऐं लोह खे मरोड़े विझिजे। इहो फ़ैसिलो वॾनि जे हथ में आहे। जॾहिं हुकुम मिलंदो तॾहिं कंदासीं। सलाह मसलत थींदी। जे पलांद वारे में आयो न त हाणे को पलांद सुभाणे ताईं न रहाईंदासीं। पर अदा मां पंहिंजे मुड़ुस जे ॿिनि लफ़्ज़नि में अटकियल आहियां। अदी जॾहिं कदम वधाईंदासीं न इहे सभई ॻाल्हियूं मदे नज़र रखी पोइ कदम वधाईंदासीं। पोइ जेको बि हक़ में बहितर हूंदो न उहो कंदासीं ऐं उहो ई बहितर रहंदो पलांद लाइ बि ऐं पेड़े जे अमन अमान लाइ बि। वॾी का डीठ छोड़ी ॾिठी। मुझे धमकाइण खां पोइ बि मुखी बासा सां हा खणी कई। मुंहिंजा त जहिड़ा पिता ई सड़ी विया। मुंहिंजो त जिद हो त इन छोरे सोनेती जी शादी अरमान सां कराईंदसि, पर इहो विच में लियार अची टपकजी वियो। लियार जो अरमान पुट जी साथी न ये छोरी चांदनीअ सां। इन जो को ॿियो मतलब आहे मुरादी? इन जो मतलब इहो आहे त लियार जो हिन पेड़े में मुखी बणजणु। गुलाब भी मुझे में ना है जो रड़ी वाका करे इन्हें शादी के रोक रहे हैं। अरे इहो गुलाब तुआरो गुलाब इहो सोचे खड़ी शादी जो ऐलान कई। हाणे किथे इहो मुखी बासा लियार खे मुखी बणजण जो ऐलान कई न त पोइ असांजो छा थींदो?
इहा ॻाल्हि पे तुंहिंजी बरहक आ, पर मसलो त अञा गंभीर थी वियो आहे। शाबाश भेण शाबाश, तो एक सुठी भेण वारो फर्ज निभायो। मालिक तोखे खुश करे। तो एक बेक पार्लर का है ये कमाल। बेक पार्लर जामे मशरक और आइसक्रीम सिरप। बेक पार्लर का है ये कमाल। इज्जत को मतलब कुछ भी ना याद आ। भेणियूं तॾहिं त भाइनि खे प्यारियूं हूंदियूं। तो जहिड़ियूं हज़ारे भेणूं हुजनि, पर लयार जे अॻियां का हैसियत नथियूं रखनि। वरी छा थियो? अंदर जी बाहि कढी रही आहियां। छॾे ॾे हुन बेअकुल जी ॻाल्हियुनि खे। पाण ॼाणे हुन जो कमु, असां पंहिंजे मथे में सूर छो विझूं? उहा त उन जी जिंदगी आहे हुन सां, पर हिकु सहेली थियण जे नाते दिल त सड़े थी न। हूअं बि चवंदा आहिनि न, रिढुनि जे अॻियां रबाब वॼाईंदे वरह गुज़री विया। तॾहिं बि रिढुनि जी साॻी ॿिए। इहा रिढ बि आई लियार जे चक्कर में काती हेठां। ये आखिरी चक्कर में तोखे सिराफत जी बोली सां रोकियां थी। अॻिते मुंहिंजी राह में न अचिजांइ। जी आहे न त तोखे सोनेती खां वधीक ॿियो बुरो न मिलंदी। तूं बि इसरार ख़ान खे आपे मां न कढ। मां कुर्ब ऐं मोहबत सां हली रहियो आहियां। जे ॾाड़ ते आयसि त मारे मञाईंदोसि आहे। अञा केरु अहिड़ो पैदा ई नाहे थियो जेको सोनेती खे मारे मञाए। जॾहिं मां ॾाड़ जी वेझ बणी तुंहिंजे मथां किरंदुसि तो तू सड़ी राख थी वेंदी। सुठो रही त मुझी मोहब्बत जी बोली समझ। इन करे मोहब्बत जी बोली समझ जेका तुंहिंजे ऐं मुंहिंजे लाइ बहितर रहंदी। तू ये न कर, मां जे करे। हर रोज इन हवेलीअ में क़यामत बर्पा थी थिए ऐं सालार पंहिंजे वात में मुंग विझी वेही रहे। आखिर छो? उनजे करे इस क़यामत जे मथां ॿी क़यामत थींदी। चढ़ंदे क़यामत, चढ़ंदे सिरसोलीअ ते या मां मरंदुसि या उन्हनि खे मारींदुसि जेके मासूम चाची ज़ुबैदा जा क़ातिल आहिनि। पुट मुंहिंजे करे न मना, हाणे मां कंहिंजे बि करे ॿिए जो प्यालो न पीअंदुसि। इन हवेलीअ में लाशनि जा मीनार ठहंदे न ॾिसंदुसि। हाणे ज़बान सां न, पर इन हथियार सां विढ़ंदुसि। अदा तू न वञ, वो तोखे मारे छॾींदा। हमले करण वारो होशियार हूंदो आहे। हाणे ज़ालिम जे कदम जा निशान ख़तम करे अमूं जो चिराग ॿारींदुसि। आखिर कैसी थी अम्मा, कैसी थी? आखिर उन्हनि जे ज़ुल्म जी चक्की में पीस ॿारंदासीं। आखिर कैसी थी अम्मा, कैसी थी बेज़बान जानवर जी। पर कीअं हुअसि विस्तार जंहिंसां जिंदगी जो पल पल गुज़ारियो हुजे। पंहिंजा हथ कॾहिं न आहिनि विसरंदा। बस इन्हनि वयलनि खे एतिरो यादि न कर जो उन्हनि जो कमु जिंदगी जो हिस्सो बणिजी वञे। कीअं न वेझो कयां? चाची जीनत खां पोइ चाची ज़ुबैदा ई त हुई जेका मुंहिंजी अखियुनि जे साम्हूं हुई। कीअं परे कयां उनखे, उनजी यादुनि खे जेका रूह वांगी साथ हुई। ॾिसा दिशा मानो, जे तूं अहिड़ियूं ॻाल्हियूं कंदी त मुंहिंजो रत विलविला बणिजी उन्हनि खे ज़िंदा न छॾींदो हिन हवेली में। सुठो हिन में थिए त पाण खे काबू में रख। तू जज़्बाती न थी। मां उगी छॾिया पंहिंजा सभु लुड़क जेके पंहिंजनि लाइ अखियुनि मां वही रहिया हुआ। ऐं मां तुंहिंजा इहे लुड़क वरी अखियुनि मां टमंदे न ॾिसां। मां पी छॾींदसि पंहिंजा सभई लुड़क
हिक भी न किराईंदुसि कंहिंजे ॾी छॾण ते। जो बि ज़रूरु आहे जे हिक ॿिए खे सहारो न ॾींदासीं त टुटी पवंदासीं। लेकिन चांदनी राजी न आहे त बि इनकार में जवाब ॾेई सघे थी। मुंहिंजी वफ़ाउनि में एवजी मूंखे एतिरो बि हक़ न आहे आकाश वटि जो खड़ी हुन जे दर्दनि में शामिल थिया। राई खे ईअं थिए जो छोरी इनकार करे ऐं इहो नोड़ मां सोने ते जे विच में विझंदसि। राधी ये समझ त तुंहिंजे मन जी मुराद पूरी थी वई। सामान्य छोरीअ खे अहिड़ा त खौफनाक इशारा ॾींदुसि जो इनकार कंदी छो त मेघलो बिच्छा बिच्छा जिथे ढूंढ ॾिसे उते भेराटी ॾेई लही पवे। बाबा साईं छा ॾिसी रहिया हो आसमान जी ऊंचाईअ में सिज खे तकींदे? सफ़ेदनि कुझु ॻोल्हे रहियो आहियां। सिज में तव्हांजो छा गुम थी वियो आहे जो तव्हां हुनखे ॻोल्हियो था? मुंहिंजो वजूद गुम थी वियो आहे हिन सिज जी तारीख़ में। गुम त सिज जी तारीख़ में उहे थींदा आहिनि जेके दुनिया खां अलविदा कंदा आहिनि। ईअं सम्झो त इसरार ख़ान बि हिन दुनिया खे अलविदा करे चुको आहे। बाबा साईं अवां त साबित क़दम आहे हिन ज़मीन ते। ये सिर्फ मुजस्मो आहे इसरार ख़ान जो हिन ज़मीन ते, न त घणे दौर खां वठी इसरार ख़ान फना थी चुको आहे। आदाब, तव्हां हिते? जी मां हिते हितां गुज़रियुमि तोखे ॾिठुमि ऐं तोसां कुझु ॻाल्हाइणो आहे। करियो, कहिड़ी गुफ़्तगू करणी आहे मूंसां? इसरार ख़ान तूं मुंहिंजो भाउ आहीं, वॾे हूंदे नाते मूंखे जुगाए थो त तोखे सिधे रस्ते ते हलणु सेखारियां। मां कहिड़े ग़लति रस्ते ते हली रहियो आहियां जो तव्हां मूंखे सही रस्ते ते हलण जी ॻाल्हि करे रहिया आहियो? उन रस्ते ते जंहिं ते तूं हली रहियो आहीं ऐं पंहिंजे खानदान खे छॾे हिकु ग़रीब छोकिरी खे पंहिंजो करणु ऐं ॿियो एहसान ख़ान ऐं हलार ख़ान सां छेड़ो, सो बि हिकु ख़सीस छोकिरी जे करे। पहिरीं ॻाल्हि इहा त मोहबत करण वारा अमीर ऐं ग़रीब जे फ़ासिले खे कोन था ॼाणनि ऐं ॿी ॻाल्हि इहा त को बि मुंहिंजे महबूब जे पेड़े जे क़दम खणंदो इसरार ख़ान इहो बर्दाश्त न कंदो। यह ॻाल्हि खानदान जे बका जे ख़िलाफ़ आहे इसरार ख़ान। अदा मां जेको कुझु बि करे रहियो आहियां पंहिंजी मोहबत जे लाइ करे रहियो आहियां, खानदान जी बका जे लाइ न। ये तुंहिंजूं ॻाल्हियूं गुस्ताखी में शुमार थी रहियूं आहिनि। बेअदबी जा सबक इसरार ख़ान न आहे। माफ़ कजो, मां पंहिंजी मोहबत में कंहिंसां बि कंप्रोमाइज़ नथो करे सघां। आई एम सॉरी। इसरार ख़ान अम्मा जो आख़िरी वसियतूं तुंहिंजे ख्याल लाइ न अचनि हा न त शायदि तोखे ॿुधाए छॾिया त चंगेज़ ख़ान सां कीअं ज़िद कबो आहे, पर छा कयां अमर जूं अखियूं मुंहिंजे अॻियां अची रहियूं आहिनि। मूंखे ज़ोरावर वारनि सां मिलणो पवंदो हिन जहिड़े खे रोकण जे लाइ।
कुर्बान थींदा रहंदासीं। अॼु चाची ज़ुबैदा खे मारियो अथनि, सुभाणे हू असांखे। आखिर केसि ताईं ज़ुल्म हलंदो? इहो हाणे सालार खान बर्दाश्त न कंदो। बस तू मुझे करे मां जे करे बर्दाश्त कर। हा डा, तुंहिंजो इहो कदम नुक़सानकार साबित थींदो। अम्मा जो मान रख। मां मुझे तो चांदनी भली है ना बाप, भली काने का या क्वार काने तुझी चांदनी। मुझे तो चांदनी छुट्टी आ, मुझे तुझे भी टंदी आ मां। उठे वो तुझे लायक ना है, सुठी छोकरी ना है। तू तुझे बाप को किचर और चांदनी से शादी न कंदस। ना मां चांदनी छुट्टी आ, इन्नी तोने दिया चिट्टी आ, क्या मारी दिया। चांदनी मुद्दा प्यार टंदी आ। मुँह आज करे भी तू इनकार न कर ले शादी का। अम्मा कान्ना तुझे घर में इंटा मुझे इंटा तो गया मैं इंटा तो गया का कलम इंका मुझे उनका चरीती है राजा समझ करे सबने जे सामू इनकार करे इनकार जी केर बदलो छा कया ले आज साजिशन चरियो करे छे। वाकई जी मुल्ला यार गुलाब के साथी जी खुशी में खुश ॾिठम पर के छा ये छोरी चांदनी खे रोट धमकायो थम यो छोरी साम कदी इनकार तुझे जिबान में खंड